दावत करी तो दिल सां तुझी चाय पींदासीं। अरे ओ दावत जा सका शीशे के एक साइड खणी रख, हो मेहमान था अचन तो जो रिश्तो दिसंदा। वाकया दा मोगा रिश्तो दिसण अचंदा, वो भी मुंहिंजो। हाय हाय ओ घर आ रहो बेटा आयो कौन? दरवाजो खड़के थो, वारो कर बुथाड़ी साफ करे भी, मां भी जेको ना नलके ता टुबी हई अचा। ठंडे ठंडे पानी में नहाना चाहिए, ठंडे ठंडे पानी में नहाना चाहिए। वाह वाह मेहमान अचियो। बुद्ध सही मोगे जो गारियो आ। हाँ हाँ मोगे जो गारियो आ, मां पाण खुद मोगो आ। हले अचो ना ये छो बिठायो। हाँ तव्हां जे लाइ खिदमत कंदासे, अचो अचो मेहमान हो असां जा तव्हां। मुंहिंजी ॻाल्हि हिते ॿुध त मां वञा हलियो। तव्हां मेहमान थी आया हो, तव्हां जी खिदमतदारी कंदासे, ये तव्हां खे कोन वञण ॾींदासे। हाँ अचो तव्हां खे मां हे खणा थो, तव्हां तकलीफ़ ना अचे। खणी छो तो? हाँ तकलीफ़ ना अचे ना तव्हां खे। हां अरे ने बगला मुके केरी दे चक्कर अचन था। वो चाचा किरण जो तू नालो ही ना वठ, ये समझ त तू 1 to 5 ते वेठल आ। अचण में तव्हां खे का तकलीफ़ त कोन थी ना? ना पुट तकलीफ़ तो कोन थी, पर मां तव्हां फोन कयुम, तव्हां चयो मां दाढ़ी ठायां तो। कलाक खां पोइ वरी तव्हां फोन कयुम, वरी तव्हां दाढ़ी ठाहियो पिया। ॾे ख़बर ॾींहं में घणा दफ़ा दाढ़ी ठाहे वठदो आं। वो चाचा हूं त मां 50 चक्कर दाढ़ी ठाहींदो आं ॾींहं में। 50 चक्कर? वार त तुंहिंजा उहे निकता बीठा आहिनि, वरी 50 चक्कर? हूं त मां पंहिंजी दाढ़ी जुमे जुमे ते ठाहींदो आं, बाक़ी माण्हुनि जी दाढ़ी मां ठाहींदो आं हर रोज़, छो जे मां हजाम आं। ही समोसा आहिनि छा? हाँ न त बाक़ी मेहमाननि जे करे असां ख़ासि समोसा घुराईंदा आहियूं। हाँ पोइ तव्हां खायो न, मूंखे गैस थींदो आहे। हाँ हाँ न तव्हां खायो वॼायो। ॾियो ख़बर, हाणे राज़ी हो? हाणे मां पंहिंजी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां। वारो कर दा शमू, मेहमान जे लाइ थधो जूस खणी आ। हज़ूर दा मोगा हाणे वञी खणी तो अचां। ही अंब रखियनि तो जे लाइ, अंब त खा ना, मिठो खा। अंब? अंबनि जी ख़ुशबू त भली आ, पंहिंजो बाग थावे छा? ना बाग त पंहिंजो कोन्हे, मुंहिंजो अधु आहे न शमू नंढड़ो भाउ। हा हा इहो वॾो सुलझल आ, दिमाग़ तेज अथसि, बाज़ार वेंदो आ न रेड़ी वारे ॾांहुं चूंडे चूंडे करे हर शइ खणंदो आ। अहिड़ा भाउ अल्लाह हर कंहिंखे ॾे। नंढो भाउ थी न? हा हा छो न, मुंहिंजो नंढो भाउ। हाणे ॻाल्हि ॿुधायां वे। वो अदा शमू काॾे वञ, शरबत आन। हे शरबत अची वई आ। शमू मांखे कान तॾे ॻाल्हि ॿुधाई आई ॻाल्हि समझ में? पोइ घणो पींदा वे, घणो नीऊ? हाली थोड़ो विझी दे, मां चेक कयां। अच्छा चेक कंदा वे? बस खोड़ आ। अचे चेक कयो पहिला। जूस त ॾाढो भलो आ। पोइ ॿियो ॾियाई जूस गिलास में विझी ॾियाई? गिलास में न विझ, मूंखे ॾे। हाँ पियां तो। हा चाचो पूरी बोतल खे थो बरो ॾेवे। ॾे हाल हाणे ॻाल्हि ॿुधायां। अरे ओ शमू वारो कर, कान में जेका तोखे ॻाल्हि कयमि, चाचे जे लाइ देसी कुकुड़ तैयार कराए अच। थोड़ा खगा मां तोखे देसी कुकुड़ खवायां। सिर्फ हिकु दफ़ा मुंहिंजी शादी थी वञे, रिश्तो थी वञे, पोइ मां तुंहिंजे माल वाड़े के बरो न ॾिनुमि। मुंहिंजो शमू नालो बचलाए कहीं कुत्ते ते रखजां। छोकिरी जेकी आ उहा पढ़ियल लिखियल आ। कहिड़ी पुट छोकिरी पढ़ियल लिखियल आ? ओ जंहिंजे लाइ तव्हां रिश्तो खणी आया हो, छोकिरो ॾिसण आया हो, पसंद करण आया हो, मुंहिंजो भाउ। कहिड़ी छोकिरी, कहिड़ो छोकिरो? मूंखे त छोकिरी जी औलाद ई कोन्हे। मां त आयो हुअसि, तव्हांजी जेकी फुफी हुई न, ॻोठ में रहंदी हुई, उहा राति प्यालो करे वई। प्यालो करे वई? उहो त ॿुधाइण आयो हुयुसि। ओ चाचा एॾा सॼा ख़र्चा कराई, ताम घुरायसि असां। उहो त मां तोखे उते ॿुधायां पियो न दर ते, पर तूं ॿुधई कोन ॻाल्हि मुंहिंजी हिते वठी आहे। चाचा मां सम्झां पियो त रिश्ते जे लाइ आयो, मां ॾाढो ख़ुशि थी वियुमि। मां चयो थी सघंदो आहे मुंहिंजो रिश्तो बि थी वञे, ॿ भेणूं हुजनि, तॾहिं करे निकिर वेंदो आहियां। हाणे मोगे जी मार ख़बर न चार।